अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाहि कफ़ा व सलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा, अम्मा बाद। मोहतरम नाज़रीन इकराम, आसान दर्स कुरान के अंदर आज 18वें पारे का 8वां रुकू है, जिसके अंदर 10 आयतें हैं। सूरह नूर सूरह नंबर 24 में आयत नंबर 11 से आयत नंबर 20 तक। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लज़ीना जाऊ बिल इफ़्कि उस्वतुम मिनकुम ला तहसबूहु शर्रन लकुम बल हुवा खैरुल लकुम लिकुल्लि इम्रिइन मिनहुम मक्तसब मिनल इस्म वल्लज़ी तवल्ला किब्रहु मिनहुम लहु अज़ाबुन अज़ीम। बेशक जिन लोगों ने झूठा इल्ज़ाम लगाया है, यानी उम्मुल मोमिनीन आयशा रज़ियल्लाहु अन्हा पर, तो वो तुम ही का एक छोटा गिरोह है। तुम लोग उसको अपने लिए बुरा न समझो, बल्कि वो तुम्हारे लिए बेहतर है। जिसने इल्ज़ाम लगाने में जितना हिस्सा लिया है उतना ही गुनाह कमाया, और उनमें से जिस शख्स ने, यानी अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल मुनाफिक ने इल्ज़ाम लगाने का बड़ा बोझ जो आपने सर लिया है, उसके लिए तो बहुत बड़ा अजाब यानी जहन्नम है। लौला इस समय तो मुँह ज़न्नल मुमिनून वल मुमिनातु बिअन्फुसिहिम खैरन व क़ालू हाज़ा इफ़्कुम मुबीन। ऐ मुसलमानों, जब तुम लोगों ने यह ज़िना के इल्ज़ाम वाली बात सुनी तो तुम मुसलमान मर्दों और औरतों ने अपने ही जैसे मुसलमान मर्दों और औरतों के बारे में अच्छा गुमान क्यों नहीं किया, और क्यों नहीं कह दिया ये तो खुल्लम खुल्ला बुहतान यानी झूठ है। लौला जाऊ अलैहि बिअरबाति शुहदा फ़इज़ लम यातू बिश्शुहदाइ फ़उलाइका इंदल्लाहि हुमुल काज़िबून। ज़िना का इल्ज़ाम लगाने वाले अपनी सच्चाई पर 4 गवाह क्यों नहीं ले आए, तो जब वो 4 गवाह नहीं ला सके तो वही लोग अल्लाह के नज़दीक पक्के झूठे हैं। वलौला फ़ज़लुल्लाहि अलैकुम वरहमतुहु फ़िद दुनिया वल आखिरति लमस्सकुम फ़ीमा अफ़ज़्तुम फ़ीहि अज़ाबुन अज़ीम। ऐ मुसलमानों, अगर तुम पर दुनिया और आखिरत में अल्लाह का फ़ज़ल और उसकी रहमत न होती तो जिन बातों में तुम पड़ गए थे उनकी वजह से तुम पर उस वक्त बहुत बड़ा अजाब आ जाता। इस्तलक़्क़ूनहु बिअल्सिनतिकुम व तक़ूलून बिअफ़वाहिकुम मा लैसा लकुम बिही इल्मुन व तहसबूनहु हय्यिना व हुवा इंदल्लाहि अज़ीम। जब तुम लोग यानी ज़िना के झूठे इल्ज़ाम को एक दूसरे से नकल कर रहे थे और तुम अपनी ज़बान पर ऐसी बात लाते थे जिसका तुम्हें कोई इल्म नहीं था, और तुम लोग इस बात को एक मामूली समझ रहे थे जबकि वो अल्लाह के नज़दीक बड़ी संगीन बात थी। वलौला इस समय तुम क़ुल्तुम मा यकूनु लना अन नतकल्लम बिहादा सुबहानका हाज़ा बुहतानुन अज़ीम। और ऐ मुसलमानों, जब तुम लोगों ने ये झूठी खबर सुनी तो क्यों नहीं कहा हमारे लिए ये मुनासिब नहीं कि हम ऐसी बातें करें। ऐ अल्लाह, तो हर ऐब से पाक है, ये तो बहुत बड़ा बुहतान यानी इल्ज़ाम है। यइज़ुकुमुल्लाहु अन तऊदू लिमिस्लिही अबदन इन कुंतुम मुमिनीन। ऐ मुसलमानों, अल्लाह तुम्हें नसीहत करता है कि अगर तुम ईमान वाले हो तो दोबारा कभी ऐसी गलती ना करना। वयुबय्यिनुल्लाहु लकुमुल आयात वल्लाहु अलीमुन हकीम। और अल्लाह तुम्हें समझाने के लिए हिदायत की बातें साफ साफ बयान करता है, और अल्लाह सब कुछ जानने वाला बड़ी हिकमत वाला है। इन्नल्लज़ीना युहिब्बूना अन तशियअल फ़ाहिशतु फ़िल्लज़ीना आमनू लहुम अज़ाबुन अलीमुन फ़िद दुनिया वल आखिरह वल्लाहु यअलमु व अंतुम ला तअलमून। बेशक जो लोग ईमान वालों में बदकारी यानी बुराई फैलाना चाहते हैं उनके लिए दुनिया और आखिरत में दर्दनाक यानी बहुत तकलीफ़ वाला अजाब है, और अल्लाह को सब कुछ मालूम है और तुम कुछ भी नहीं जानते। वलौला फ़ज़लुल्लाहि अलैकुम वरहमतुहु अन्नल्लाह रऊफ़ुर रहीम। और ऐ मुसलमानों, अगर तुम पर अल्लाह का फ़ज़ल और उसकी रहमत न होती और ये बात न होती कि बेशक अल्लाह लोगों पर बड़ा मेहरबान, बड़ी ही शफ़क़त वाला, बहुत नरमी वाला, बहुत रहम वाला है, तो तुम्हें सख्त अजाब देता। नाज़रीन इकराम, आसान दर्स कुरान के अंदर आज 18वें पारे का 8वां रुकू है, जिसके अंदर 10 आयतें हैं। सूरह नूर सूरह नंबर 24 में आयत नंबर 11 से आयत नंबर 20 तक 10 आयतें हैं, और ये 10 की 10 आयतें उम्मुल मोमिनीन आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा की पाकदामनी के बारे में उतरी है। वाक़या क्या है? ग़ज़वा बनी मुस्तलिक या ग़ज़वा मुरैसी, उसके अंदर ये वाक़या पेश आया। सही बुखारी किताबुल मग़ाज़ी हदीस नंबर 4141, सही बुखारी किताबुत तफ़सीर हदीस नंबर 4750। ख़ुलासा ये है, वाक़या इफ़्क कहते हैं किसी चीज़ को उल्टा कर देना। मुनाफिकीन ने अब्दुल्ला बिन उबई बिन सलूल जो मुनाफिकों का सरदार था, उसने उम्मुल मोमिनीन आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा पर इल्ज़ाम लगाया। वो सिद्दीक़ा हैं, सादिक़ व मसदूक़ की बीवी हैं, सिद्दीक़ा बिनते सिद्दीक़ है, सच्चे की बेटी हैं, उन पर इल्ज़ाम लगा दिया, तोहमत लगा दिया, वाक़या को उलट दिया। इसलिए इफ़्क माना उलट देना, तो वाक़या इफ़्क का जिक्र है। वाक़या कुछ यूँ है, उम्मुल मोमिनीन आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा अपना हार तलाश करने के लिए गई। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ग़ज़वे से वापस आ रहे थे, मदीना के करीब पड़ाव डाला था, तो लोगों ने यह समझा कि वो ऊँटनी में बैठी हुई हैं, उनकी ऊँटनी को लेकर आ गए। जब वो वापस आई तो देखा हार तो वहीं गिरा हुआ है, तो वहीं पर वो बैठे रही कि लोग आएंगे लेने के लिए। तो सफ़वान बिन मुअत्तल रज़ियल्लाहु ताला अन्हु का काम ये था कि जो चीज़ छूट जाए उसको लेकर आने के लिए। तो उम्मुल मोमिनीन आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा को उन्होंने हिजाब का हुक्म, पर्दे का हुक्म नाजिल होने से पहले देखा था,
تو دیکھتے ہی کہا انا للہ و انا الیہ راجعون۔ تو ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے کیا کیا، فخمرت وجہی بجلبابی، وہ خود کہتی ہے کہ میں نے اپنے دوپٹے سے اپنے چہرے کو ڈھانپ لیا، تو چہرے کا پردہ، اور اس کے بعد انہوں نے اونٹنی کو آگے بڑھایا، وہ اونٹنی پر سوار ہوئی اور آ کر مدینہ پہنچ گئی، قافلے کے ساتھ مل گئی۔ پتہ چلا عبداللہ بن ابی بن سلول کو، جو منافقوں کا سردار تھا، کہ وہ پیچھے سے آ رہی ہیں ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ، صفوان بن معطل رضی اللہ تعالیٰ عنہ لے کر آ رہے ہیں، تو اس نے الزام لگا دیا کہ یہ پیچھے کیوں ہے، آخر ان کے ساتھ کیوں آ رہی ہے، نعوذ باللہ۔ اور اس کے پروپیگنڈے میں 3 مسلمان بھی آ گئے، حسان بن ثابت رضی اللہ تعالیٰ عنہ، مصطح بن اساسہ رضی اللہ تعالیٰ عنہ، اور حمنہ بنت جہش، کہ نعوذ باللہ کچھ ہوگا، ایسا ہوگا، پیچھے کیوں رہ گئی۔ نبی صلی اللہ علیہ وسلم کو جب پتہ چلا تو آپ نے ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کو کچھ دنوں کے لیے گھر بھیج دیا۔ ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کو پتہ ہی نہیں کیا ہوا، 1 مہینے تک ایسا مسئلہ چلتا رہا۔ آپ غور کرتے ہوئے چلیں، پورے مدینے میں یہ بات پھیل گئی۔ نبی صلی اللہ علیہ وسلم کو اگر غیب کا علم ہوتا تو 1 مہینے تک پریشان کیوں ہوتے۔ عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ کہتی ہیں کہ میں تو روئی، اتنا روئی کہ میرے آنکھ میں آنسو نہیں رہے، ولا اقتحل بنوم، اور میں کبھی سوئی بھی نہیں۔ پھر اسی طرح یہ بیان کیا جا رہا ہے، میں تو یہی کہوں گی جو یوسف علیہ السلام کے ابا یعقوب علیہ السلام نے بات کہی تھی، فصبر جمیل واللہ المستعان علی ما تصفون، بہترین ہے صبر کرنا، اور جو لوگ یہ بیان کر رہے ہیں اللہ کی مدد ہے، اللہ ہی کافی ہے، اور اللہ کی ذات پاک ہے۔ اس کے بعد یہ 10 آیتیں اتری۔ نبی صلی اللہ علیہ وسلم نے ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے کہا، یا عائشہ ام اللہ فقط برأکی، اللہ تعالیٰ نے آپ کو بری کر دیا ہے، آپ کی برات کے بارے میں، آپ کی پاک دامنی کے بارے میں 7 آسمان سے اللہ نے آیتیں اتاری ہے۔ ان کی امی نے کہا اٹھیے نبی صلی اللہ علیہ وسلم کے لیے، تو ام المومنین عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ نے کہا واللہ لا اقوم الی فانی لا احمد الا اللہ عز وجل، میں کھڑی نہیں ہوں گی، میں تو صرف اللہ کی تعریف بیان کروں گی۔ تو ناظرین اکرام، یہ مسئلہ تھا، اس طریقے سے یہ باتیں آئی، جو واقعہ ہوا، لا تحسبوا شر لکم بل هو خیر لکم، ایمان والوں سے کہا جا رہا ہے کہ تمہیں بہت خراب لگے گا لیکن صبر کرنا یہ تمہارے لیے بہتر ہے، صدمے کی وجہ سے ایسا ہوا ہے۔ پھر اسی طرح آسمان سے اللہ تعالیٰ نے برات اتار دی، پاک دامنی کے بارے میں ذکر کر دیا، قیامت کی صبح تک یہ آیتیں پڑھی جاتی رہے گی۔ پھر اسی طرح اہل ایمان کے لیے کہا گیا، اس کے اندر واقعے میں عبرت ہے کہ غور کرے۔ وہ تینوں جو صحابہ تھے جو پروپیگنڈا میں شامل ہو گئے تھے، ان کو 80 کوڑے لگائے گئے اور ان کو معاف کر دیا گیا۔ آگے بیان کیا جا رہا ہے، آیت نمبر 19 پر غور کیجئے، ان الذین یحبون ان تشیع الفاحشہ، بے شک جو لوگ چاہتے ہیں کہ ایمان والوں میں برائی پھیلے، فاحشہ بری چیز، اس سے جھوٹی خبر بھی ہو سکتی ہے، تو جو لوگ پروپیگنڈا کر رہے ہیں، نیوز چینل پر بیٹھ کر بری خبر پھیلا رہے ہیں، ڈیبیٹ کراتے ہیں، اسلام کو بدنام کر رہے ہیں، مسلمانوں کو بدنام کر رہے ہیں، ان کے لیے دنیا اور آخرت میں دردناک عذاب ہے، اس کا ذکر ہے۔ تو ناظرین اکرام، آج کے درس میں بس اتنا ہی۔ اللہ سے دعا ہے کہ اللہ تعالی ہم لوگوں کو قرآن کریم کو پڑھنے، پڑھانے، سمجھنے، سمجھانے، قرآن کریم پر عمل کرنے اور لوگوں تک پہنچانے کی توفیق دے، آمین۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔